ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं जैनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण चतुर्थ स्कंद अष्टाविंश अध्याय प्रथम भाग। गोविंद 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 पदुगलुचि मकरंद से मकरंद पान करी खेले तोरिले ब्रजनारे से ब्रजनारी पयोरे मन मथाऊ निरंतरे मन निरंतरे थाओ। हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धार राधाधव। सा चिंता जोगे पुरंजन विदर्भे पाए स्त्री जन्म मुकति लाभ कोला से एहि चोरित अष्टाविंशे। मैत्रवाच तदन्ते शुण हे विदुर से पुरंजन रविचार नारद कहति वचन एबे कहिबा वीर शुण जवनधिपति जेहि ताहार नाम भय कये सन्यादि व्याधि गणे तार संगते थांति निरंतर प्रज्वर काल कन्या बेनी एहांको राजा संगे घेनी ए सर्वे संग ते चलती जे दिगे बीज ए नृपति जे एक दिने नृपवर संगते सैन्य जरा जोर महिषे भ्रमण करती देखिला काल कर्मगति जे पुरे थिला पुरंजन ता बेगे बेढ़िला जवन जे किछि पृथ्वीर वैभोग सकल से पूरे संजोग से पूरे धारी वृद्धि नर्तरे पूरक निर्भरे पूर करी थाई ए पंचभूते देह जेते ताकू न छाड़े कदाचिते ब्रह्मांड मध्ये देह बही तांकू जिनंता केही नाही ब्रह्मादि सुर मुनि देवा भये करंती ताकू सेवा ताकू जिनंता जेवा जोन निश्चिंते रहे निज स्थान जवने से पूर नासिले जे पूरे पुरंजन थिले से काल कन्या संगे थिला से पूरे सत्परे पशिला बळे से कला वंश बळे से कला बई भोग कांति बल व्यर्ज संजोग से नारी जारे स्वर सोई से प्राणी उठी न पारोई अग्रे जे नारी प्रवेशिला जेते जवन बल थिला सर्वे जे पुर मार्गे गले
প্রবেশী পুর বিনাশিলে পুর উজাড়ে ভয় করি সে পুরঞ্জন দণ্ডধারী বহুত সন্ত পেরে সে গলা নির্বলে স্থগি রহিলা নীরবে নির্বলে স্থগি রহিলাম সে রাজা ক্রোধে গর্ভিমানী দেখিলা শোক টুম্বহানি শ্রেহানু বন্ধন ছাড়ই আকুলে সন্তা পেশোচয়ে সে কাল কন্যা আসিবে গে রাজাকু কোল কোলা শাসোগে তার স্বর সে মহারায়ে হইলা নষ্ট কান্তিকায়ে কৃপণ বিষয়া রাজন হইলা তা সঙ্গ পাইন প্রজ্ঞা যে হেলা তার নাশ সঘনে ছাড় নিঃশ্বাস যবন গন্ধর্বে পশিলে রাজার সম্পদ লুটিলে সে পুর ক্ষণ দেখি তার পুত্রাদি ছাড়িলে আদর আত্মীয় লোক যেতে তহি দেখিলা পূর্ব স্নেহ নাহি তা পত্নী ঠারে যেতে প্রীতি দেখিলা অস্নেহ নীতি আত্মাকু জরাগ্রস্ত কলা পঞ্চাল বিষয়তা গোলা পঞ্চাল বিষয়তা গোলা দুরন্ত চিন্তা পাই গায়ে ন দেখিবি ন দেখে তরিবা উপায়ে সে কন্যা স্বর সে নির্বল একান্তে ঝুরে মহিপাল নির্বল দেখি নিজ দেহ ছাড়িলা পুত্র আদি স্নেহ সপর লোক চিন্তা গলা সে কাল কন্যা এহা কলা সে পুর ছাড়িবারে মন রোদন করে অনুক্ষণ ন পারে সেই দুঃখ ঘোর সে নিশ্চে ছাড়িব শরীর ভ্রমতা হেলা নিজ মতি আতুরে ভালো ইনুপতি ভয়রে অগ্রজ প্রজ্বর আচ্ছাদি রহিলা সে পুর এ সর্বে পুর মার্গে রহি প্রচণ্ড তেজে কোপ বহিয়ে সান ভ্রাতার প্রিয় অর্থে সে পুরে রহিলা তুরিতে পুর দহন যহু খেলা সে রাজা মহাভয় কলা সে রাজা মহাভয় কলা সে রাজা মহাভয় কলা সে পুরবাসী যেতে থিলে সভয়ে সকলে কম্পিলে যবনে পুরে দেলে দহিয়ে কাল কন্যার পছে রহিয়ে সভয়ে ন পারন্তি যাই দুঃখে রোদন্তি ছন্ন হইয়ে দুঃখে রোদন্তি ছন্ন হয়ে যবন পুর নেলে বেগে সে কাল কন্যা ঘেনি সঙ্গে ভয়র অগ্রজ প্রজ্বর পুর নাসিলা বেগে তার দেখিন বিষাদে নৃপতি রোদন কলা ভয়ে অতি রোদন কলা ভয়ে অতি বহুত কষ্ট সে রাজন পুর ছাড়িতে কলা মন যে সনে বৃক্ষ ক্রোটে ওহি অনল তেজ তাপে দহিয়ে সে জন্যে সে পান উপেক্ষী সে জন্যে সে স্থান উপেক্ষী রহে অত্যন্ত মনে দুঃখী তে শোনে ছাড়ি নিজ পুরী সে রাজা বহু চিন্তা করিয়ে হস্ত চরণ ন চলিলা পৌরুষ গন্ধর্ব হরিলা পৌরুষ গন্ধর্ব হরিলা হস্ত চরণ ন চলিলা যবন শত্রু
ব্যাধি রূপে কণ্ঠ নিরোধ কলা কোপে মূঢ় দুর্মতি সে রাজন রোদই ন ছাড়ি জীবন ন ছাড়ি পারে জেনে চিতে রাত্র দিবস ভালে নিত্যে রাত্র দিবস ভালে নিত্যে ন ছাড়ি পারে স্নেহে চিতে এ মোর পুত্র কন্যা যেতে মো বিনা বঞ্চিবে কে মন্তে জামাতা বন্ধু পরিষদ অপরে গৃহাদি সম্পদ মু এবে পুর প্রত্যেকিলে এ সর্বে ন বর্তিবে ভোলে স্বপত্নী সহিতে রাজন অনেক করন্তি রোদন স্বপত্নী সহিতে রাজন অনেক করন্তি রোদন মু এবে নিশ্চয় মরিবি এ বহু দুঃখ ন সহিবি মোর অভাবে এ কামিনী ভালিব কুশ কুটুম্ব গেনি বালকে হইবে অনাথ তা দেখি রোদি বহুত এ স্ত্রী প্রাণ গুণমণি মো বিনোনা শিব তরুণী স্নান ভজন মুন কলে এ রানী নকরে বিকলে এহার গুণ ଅଛି যেতে মু কহি পারি বই কেতে সে মোর ক্রোধ কাল জানি জ্ঞানে প্রবোধে মো তরুণী মু গালি রোষে দেই যেবে সভয়ে চিত্তে রহে তেবে মোর প্রবাসে সুন্দরী বিরহ দুঃখে নিত্যে ঝুরি এ গৃহ ধর্ম ন করিব ব্যাকুল চিন্তারে মো জীব এ পুত্র কন্যা ন চাহিব মন্তে অবশ্য মরিব এ পুত্র কন্যা মাতৃহীনে দুঃখিত হেবে আশ্রে বিনে মন্তে সর্বে মরিবে কিবা কিবে কাহিতিবে সমুদ্র মধ্যে জেনে নাব ভগ্নে ন সন্তি প্রাণী সর্ব তেসনে এ সর্বে মরিবে আজ কেহি ন বর্তিবে এমন্ত জ্ঞান বুদ্ধিরে সে রাজা বহু শোক করে এমন্ত অজ্ঞান বুদ্ধিরে সে রাজা বহু শোক করে এমন্ত ভালন্তে রাজন কাল হইলা অবসান রাজাকু ধরি নেবা পাই ভয় মিলিলা বেগ হই পশুর প্রায় বন্দী কলা তক্ষণে উপ্রধ তেজিলা ধরণী যবনଙ୍କ বলে আপনা স্থানকু যে নেলে সে অনুচর যেতে থিলে জনে হে সপক্ষ নহিলে সে সর্বে আকুলে শোচন্তি রাজা কুসুমরি কান্দন্তি দ্বারে যে থিলা বৃদ্ধ তক্ষণে ছাড়ি অগ্রে সে রাজা সঙ্গ তে গমিলা তা অন্তে পুর নষ্ট গলা যবন বল বলবন্তে রাজাকু ধরি ওটারন্তে রাজাকু অতি ব্যাকুলে সে রাজন
रोदन करे उच्च स्वन मृत्युदंड तापाड़े पादे दे पा मृत्युदंडे तापाड़े पाते देही मृत्युदंडे तापिड़े देही से दुख के बापारे सही जेसने सुचिरंद्र गते मत वारण चूड़ते तेसने पीड़ित शरीर दुसह दुख मृत्यु घोर से राजा अज्ञान होइला बेले श्री हरि न चिंतिला ताहांकु न भजिला जेनु ए मृत्यु भय दंड तेनु यज्ञादि पुण्य कर्म जेते तक्षणे नहि ले समर्थे जे काम्य कर्मे यज्ञ करी अनेक पशु थिला मारी निर्दोष जीवंकु राजन यज्ञ बधिला प्रतिदिन शिरोष मने धरी थिले तक्षणे राजांकु भेटिले बेगे बेढ़िले पशुगण कुठार कले प्रहारण नाना दे तीक्ष्ण शस्त्र धरी काटंती से दुख सुमारी तुला प्रवाणे अवशेषे से पशु गणे दंतेरो से बसंते भक्षन्ते अस्ति शेष जाए निर्भय चित्त से निर्भये दुस्सह दुख पीड़ा जेते सहई कर्म रयते जेणु से कुश गेराजन पड़ी विषय द्वंद्वे क्षीण हरिचरण न भजिला से घेनी एक स्टोल भीला पड़िला अंध तम घोरे किछि न सुरे तामनरे कृष्ण भावे मूढ़मती एणु दुरंत म्लेच्छ गति नरके बहु संवत्सर भोग से कला नृपवर पीड़ित कर्मर बसे से पूर्व कर्म पाप दोषे एवंते नाना दुखे पड़ी जेणु स्वधर्म मोर हुड़ी जेणु स्वधर्म मार्ग हुड़ी ईश्वर वाक्य वेदवाणी अज्ञाने तेजी लानो जानी अज्ञाने तेजी लानो जानी से पाप अंते जन्म तारो विदर्भ राजा रो मंदिर से राजा मोर समय स्त्री संग भावी ला हृदय तेणु से प्रेम दाहोइला पुरुष अंग प्रोतेजिला से पतिव्रता संग फले ए जन्म लभिला साधु कूले जन्म लभिला साधु कूले तेणु से साधु संगे पुणी ज्ञान भक्ति परिमाणी विदर्भ मंदिरे सुंदरी जन्म लभिला देह धरिए मलय ध्वज नामे राजा से वैष्णव महातेजा कन्यार रूप गुण शुणी चित्ते कल्पिला रूपमणि से सैन्य साम
तो साजिला विदर्भ देशे विजय कला से राजा संग 13 जन युद्धे जिला राज्य धन बले हरिला तादुलनी विवाह कला नृपमणि मलय ध्वज नृपवर द्राविड़ देशे अधिकार द्राविड़ देशे अधिकार से पत्नी गर्भ गते तार कन्याए जन्मी ला सुंदर कन्याए जन्मी ला सुंदर श्रीकृष्ण सेवा रुचि नाम ता नाम देला से राजन शपथ तन यो अंतरे जन्मिले सेना उदरे श्रवण कीर्तन जे आदि जे सप्त नामे भक्ति सिद्धि एकु अनेक ताहांकर अर्बुद अर्बुद कुमार वंशर संख्या तान पाई असंख्य अप्रमित होए से मन्वंतर भोग कले आनंदे कृष्ण को भजिले मलय ध्वज रदुहिता से ज्ञानवती द्रुत व्रता अगस्तितारे विवाहेले ता गर्भे दृढ़ चुट हेले मलय ध्वज राजऋषि पुत्रंकु डका इले बसे विभाग करी राज्य खंड पुत्र को देले छत्र दंड कृष्ण भजने नर साई रहिले कुलाव चले जाई गोविंद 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 पदुगालुची मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पयरे मन मथाऊ निरंतरे मन निरंतरे थाऊ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधा गोविंद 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 पदुगालुची मकरंद।